नांदेड़ ज़िले में गुजशत 24 घंटों में बारिश तेज़ हो गई है और महकमा मौसमियात के मुताबिक ये बारिश तीन दिन तक जारी रह सकती है जिले के 26 मंडलों में मूसलाधार बारिश हुई है बारिश की शिद्दत को देखते हुए जिला कलेक्टर अभिजीत रावत ने शहरियों को चौकस रहने की वार्निंग दी है डिज़ास्टर मैनेजमेंट डिपार्टमेंट सूरत हाल पर नज़र रखे हुए हैं और जहाँ इमदाद की जरूरत है इमदादी टीमों को ज़रूरी सामान के साथ इस जगह पर तैनात करने की हिदायतें जारी कर दी गई है वाज रहे कि द्वार की सुबह दस बजे तक ज़िले के तिरसठ मंडलों में से छब्बीस मंडलों में पैंसठ मिलीलीटर से ज़्यादा बारिश दर्ज कर दी गई है किनवर तालुक़े में मूसलाधार बारिश हो रही है जिसके बाद नदी नालों में पानी की सतह बढ़ गई है और जिले इंतजामिया ने भी अलर्ट जारी करते हुए शहरियों को ख़तरनाक मकाम पर जाने से गुरेज करने का मशवरा दिया है ज़िले में 24 घंटों के दौरान सबसे ज़्यादा बारिश किनवर तालुक़े में दर्ज की गई है 10 बजे तक ताल्लुक़ में 136 मिलीमीटर बारिश हुई है तालुक़े के जिंदगी उमर बाज़ार और किनवट सर्कलों में बारिश की शिद्दत ज़्यादा है किनवट हिमायत नगर माहौर हदगांव भोकर अर्धापुर मुतखेड़ के बाद ये ताल्लु फ़िलहाल मूसलाधार बारिश का सामना कर रहे हैं इंतजामिया ने यह भी वाज किया है कि शहरी नालों नदियों और झीलों के इलाक़ों में जाने से गुरेज करें इंतजामिया ने हिदायत की है कि शदीद बारिश से होने वाले नुकसान का पंचनामा बारिश थांबणे जायगा आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून जो पाऊस सुरू आहे त्यामध्ये मुख्यत्वे करून जे चार तालुके आहेत किनवट माहूर हदगाव हिमायतनगर आणि त्याचप्रमाणे जिल्ह्यातील इतर काही भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे सव्वीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला सकाळी आकडेवारी प्राप्त झालेली आहे त्या अनुषंगानं काल रात्रीपासूनच बचावकार्य व मदतकार्य ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे कुठेही कुठलीही जीवितहानी किंवा कुणी जखमी होण्याची घटना घडलेली नाही मात्र काही ठिकाणी अगदी कमी प्रमाणात का होईना परंतु घरांची पडझड पशुधनाचं नुकसान आणि शेतीचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याबाबत पाऊस ओसरताच आपण पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू करतो आहोत या अनुषंगानं सर्व जिल्हावासियांना जिल्हा प्रशासनातर्फे माझं आवाहन राहील की आपण धोकादायक असणाऱ्या परिस्थितीमध्ये जाऊ नये विशेषतः जिथं जलप्रवाह हे आता भरलेले आहेत आणि ते वेगानं वाहत आहेत अशा ठिकाणी कुणीही जाऊ नये त्याचप्रमाणे जर रस्ते कुठे बंद झालेत किंवा बंद असतील तर अशा ठिकाणी सुद्धा आपण जाण्याचा प्रयत्न करू नये सर्वप्रथम आपण स्वतःची काळजी घ्यावी प्रशासन याबाबतीत पूर्णतः सतर्क असून कुठलीही अडचण आल्यास आपण आपल्या नियंत्रण कक्षात संपर्क साधू शकता